बेरा है के है, पहले टेम में है ना कुआ जोहड़ पै तै पाणी ल्याण जाया करती, तो चार जणी कुआ पै तै पाणी ल्याण खातर जावैं, तो एक जणी तो रुक्का मारया, बोले, "आ जा ए, पाणी ल्याण चालां।" तो इसका नाम जो भी था, फलाणी फलाणी, तो वा उस टेम ना आके 5-10 मिनट पच्छै पुग्गी पाणी पै ल्याण खातर। तो उसके साथ आली पूछण लागी, "हाँ," बोले, "हम तन्नै रुक्का मार के थे, आई थी, तू आई कोन्या?" बोले, "मैं न्यू कोनी आई, म्हारा घरां कोई कोन था, इब आए हैं, वे मेरी माँ आई है, जिब मैं आई हूँ।" बोले, "कौण कित जा रहा था?" बोले, "मेरी माँ तो जा रही थी माटी में तै माटी काढण, अर मेरा बाबू जा रहा था माटी नै माटी देण, अर मेरा भाई जा रहा था मरेड़ा नै जिंदा करण।" तो भाई, या बात सुणै था अकबर, जावै था बराबर तै। अर अकबर नै था ज्ञान घणा, उसनै सोची, "भाई, मैं तो ज्ञान था ए था मेरे में तो, अरे या तो मेरे तै भी दो चंदे चढ़ती है।" तो वा उसकी बात तै इतना सहमत होया कि वो भाई उठ ए खड़ा हो गया। Our new देख्या भई या छोरी कित जावैगी, वा अपणे घरां गई नै, तो अकबर उसके पाछै पाछै हो लिया। अर जिस तरह वा छोरी घरां बड़ी, तो उसकै गेली गेली वो बड़ लिया। तो उसका बाबू बैठा था भई झोपड़ी में, बोले, पोली में, बोले, "आ जाओ जी, बैठो, ओड़ बड़े बीरबल, म्हारे के आए, के बात, कुकर के गलती होई भाई, म्हारी तो झोपड़ी में थम पधारे तो हमारी तो धन्य हो गए हम, कदे खाट घालै अर कदे कुर्सी घालै।" बैठ गया बीरबल, न्यू बोल्या, "भाई, मन्नै है ना, इब तेरी छोरी आई सै।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "मेरे में तो ज्ञान की कमी कोन थी भाई, तेरी छोरी मेरे तै भी दो चंदे चढ़ती है।" बोल्या, "हाँ जी।" बोल्या, "कुकर लागी आपनै, मन्नै तो कोनी भी ज्ञान।" बोल्या, "तेरी छोरी नै बुला।" बुलाई वा, तो भाई पूछी गई। बोल्या, "मैं तेरे तै शादी करणा चाहूँ।" बोल्या, "भाई, मेरे इतना बड़ा भाई, राज्य का सलाहकार होके मेरे तै शादी करणा चाहवै है, तो भाई, मेरे घर क्यां नै आपत्ति कोन, तो मन्नै भी कोनी।" तो उसका बाप भी राजी हो गया, भाई, मेरी छोरी भी ओड़ बड़े आदमी की बहू बणैगी। तो भाई, हाँ भर ली बाप नै भी। बोल्या, "क्यूकर करणा चाहवै है तू?" बोल्या, "एक तेरे पै तीन सवाल पूछूं।" तो उसनै बताई। बोल्या, "भाई, न्यू बता," बोल्या, "तू उठै छोरियां नै न्यू कहवै थी अक मेरी माँ तो जा रही है माटी में तै माटी काढण, पहले मन्नै इस पहेली का जवाब दे।" फिर उसनै बताई भई मेरी माँ करया करै दाईपणे का काम, अर माटी में तै माटी काढणा, यानी कि उसका भाई बाळक पैदा करवाणा। तो वो न्यू बोल्या, "अच्छा।" फिर बोल्या, "तन्नै कही भई मेरा बाप जा रहा है माटी नै माटी देण।" बोल्या, "हाँ, कोई मर गया था भाई, कोई बाळक, उसनै दाबण गए थे, तो मेरा बाप माटी नै माटी न्यू देण गया था।" बोल्या, "तन्नै न्यू कही कि मेरा भाई जा रहा है भाई, जो कह्या करैं ना, मरयाड़ा नै जिंदा करण।" बोल्या, "हाँ भाई, फूलां नै 2-3 दिन हो गए थे बाग में पाणी देई, अर फूल कति मुरझा गए थे, उननै पाणी देण खातर गया था, तो वे मरेड़े जिंदे हो ज्या भाई, फूल दोबारा पाणी दे दे तो।" फिर बीरबल भाई राजी हो गया, न्यू बोल्या, "मन्नै तो इस्से तै ब्याह करणा।" भाई वो भी गरीब आदमी था, बोल्या, "मेरे पै देण लेण नै तो कुछ कोनी भाई, मैं छोरी सै, बेशक ले जा।" भाई राजी हो गया, दोनों का ब्याह हो गया। अर वा बीरबल के घरां चली गई। चली गई तो बीरबल नै भी कोई सवाल नहीं आवै तो राजा के दरबार में तै वो अपणे घरां आके पूछ ले। एक दिन भाई कोई आया, किसे के मन में सवाल नहीं होता तो वो राजा पै आया करता भई कि कोई क्वेश्चन का आंसर नहीं आया करता। तो उसनै बूझी भई, थाली में थाली अर थाली में तरबूज, अर जिसनै काटै उतना ही बढ़ जा। तो बीरबल नै यो सवाल नहीं आया, तो बीरबल न्यू सोची, भाई के करूं? तो बोल्या, सोच विचार के मैं तड़कै बताऊंगा। उसनै बेरा था भई मेरे घर आली बता देगी। जाके वो सोच विचार में बैठ्या, तो वा समझ गई भई लुगाई तो आदमी नै समझ जा जिब्बे टेंशन में हो रहा। बोल्या, "के बात, के टेंशन में है?" बोल्या, "राजा नै तो मेरे तै एक सवाल पूछ लिया अक भाई के," बोल्या, "थाली में थाली अर थाली में तरबूज है, जिसनै काटै उतना ए बढ़ जा।" बोल्या, "यो तो सीधा सा सवाल है।" बोल्या, "के धरती है?" बोल्या, "धरती में आदमी दुनिया सै, जितनी मरै उसतै दूणी पैदा हो जा सै।" बोल्या, "ओहो।" उसनै जाके सवाल का आंसर दे दिया। तो वो राजा बोल्या, "भाई बीरबल, इतना दिमाग तेरे में कित तै आवै है?" बोल्या, "भाई मैं तो था ए राजा तेज, अर मेरे घर आली तो मेरे तै दो चंदे चढ़ती है, मन्नै तो कोई सवाल का जवाब नहीं आवै ना, तो मैं तो उसतै पूछ लिया करूँ।" तो राजा तो प्रसन्न हो गया, भाई इसकी घर आली देखनी तो चाहिए भई कितनी ज्ञान की है। पर राजा का दिमाग और ए बातां में घूम गया कि पहले के थे राजा, अक भई दूसरे की लुगाई नै हड़प लिया करते जिब्बे। तो बीरबल नै बहकाण खातर दूसरी जगह भेजण लाग गया कि भई तू न्यू कर, एक सवाल सै, अर वो फलाणा राज्य के उठै जावैगा ना राज में, उठै एक लुगाई बतावैगी, तो भाई तू जा। तो बीरबल गया अपणे घरां अर अपणी लुगाई नै बोल्या, "मैं तो जाऊँ हूँ, राजा मन्नै किते भेज्या है, 2 दिन का रास्ता, मन्नै तो 2-3 दिन लाग जाएंगे।" तो वा न्यू बोली, "के सवाल सै?" बोल्या, "यो यो सवाल सै।" बोल्या, "सवाल का आंसर तो मैं बता द्यूँ, अर तू न्यू कह दिए मैं जा आया, 2 दिन अपणे घरां छुट्टी मार।" बोल्या, "ठीक सै, तो मैं बेबे कै जा आऊँ।" भाई लवै उसकी बेबे ब्याह रखी थी 2-4 किलोमीटर पे। तो वो अपनी बेबे कै चल्या गया, बोल्या, "ठीक सै, मैं सांझ ती आ जाऊंगा।" राजा नै कहा, "मैं भी जाणै मैं उठै जा रह्या सूं।" बोल्या, "ठीक सै।" राजा के मन में दिमाग यो कि भई बीरबल जावै तो मैं इसके घरां बड़ूं। तो राजा पहले के होया करता, कोई रोक टोक तो होया कोन करती, एक थोड़ी राणी होया करती, उनकै तो 15-15, 20-20 होंदी। भाई बीरबल था वो राजा तै तो नीचे ही था, न्यू ज्ञान का ही ज्यादा था, पीसे में हैसियत में तो राजा ही आगे था। तो वो उसने सोची, भाई उसने भी बहका ल्याऊंगा। तो वो गया भाई, जिस तरह ये देख लिया भई राजा, रात नै 8-9 बजे जाके भाई, रात नै सारी दुनिया सो ली, यानी जाके दरवाजा खटखटाया, तो उसकी बहू समझ गई, बोले, "इस टेम राजा ना कोई सैनिक गेली ना कुछ और।" तो लुगाई तो घणी तावली परख ज्या, वा परख गई, भाई, यो तो कोई और ही मकसद तै आया है। तो उसने के करया भाई, जिस तरह ही राजा आया, कुआड़ खोल के वा भीतर बड़ गई। भाई, उसने भी आइडिया हो लिया था कि भई इस टेम तो म्हारे बालकां का बाबू, भाई, यानी मेरा घर आला भी आण नै हो रहा है। तो उसने के करया, वा भीतर बड़ गई ना, तो राजा भाई उचाटी में गुट्ठी काढर घाल ले, उल्टी गुट्ठी काढर घाल ले। तो इतनी देर में बीरबल नै आके कुआड़ खटखटा दिए। तो राजा चौंक गया, न्यू सोचेगा भई इस टेम मेरे घरां के करे है, अर मेरे तै आड़ै भेज के बिना सैनिक, भाई चोर तो न्यारा ही दिख जा आदमी। तो उसने के करया, भाज के ओट में हो गया। अर वा भीतर तै लिकड़ी उसकी बहू, दरवाजे का खुड़का सुन के देखी तो वे सोची राजा जिब्बे जा लिया, उसके मन में कोई डाउट नहीं। अर जिस तरह ही कुआड़ खोल ले तो वो भीतर नै बड़या नै, इतनी देर में वो राजा किते कोळे के पीछे लाग्या खड़्या था, वो पीछे लिकड़ गया, वो बीरबल नै कोन्या दिख्या। तो उसकी बहू जिकर करा आ रही है, उसतै पहले उसने वा राजा की गुट्ठी देख ली, क्योंकि वो 24 घंटे धोरै रहा करता। राजा का नाम था, राजा बरगी गुट्ठी के आम घर में होवै, अर ओपरी गुट्ठी। तो वो बीरबल घणा स्याणा था, तो उसने अपनी लुगाई तै कुछ बताया भी नहीं, पर डंड इसे दे दिया करते पहलड़े आदमी, अक वो काग उड़ाणी बोल्या करै भाई टेम में। उसने अपनी लुगाई तै कह दी, भई तू मंडेरे पर चढ़ के काग उड़ाओगी, दही धर दिया, अर दही भी काग नहीं खाणी चाहिए। तो भाई गाम में तो बात तावली फैल ज्या, बोल्या, "वे, ये तो बीरबल का थोड़े दिन पहले तो ब्याह होया था और बहू तो काग उड़ाणी बना थी।" या बात सारै फैल गई। तो उस छोरी का बाप नै भी बेरा पाट्या भई न्यू न्यू मेरी छोरी पे वो अगला बीरबल काग उड़ावै है। तो वो गया राजा के दरबार में, बोल्या, "भाई राजा, एक फरियाद लेके आया हूँ।" बोल्या, "मन्नै किसे तै एक फूल दिया था, अर मेरे फूल की रुखाली कोनी करी।" तो भाई बीरबल भी उठाया था, "राम राम जी, आ जाओ जी, बैठो।" बोल्या, "फूल की रुखाली के करूं?" बोल्या, "फूल तो खुद ही उठ के दूसरे के बगीचे में जाण लग गया। एक शेर आ गया था और शेर के बखाई में आ गया फूल।" तो राजा भी समझ गया मेरे पे बीरबल पॉइंट मारै है। बोल्या, "कोन्या आया बखाई में, और शेर गया तो था, पर फूल में तो भाई शेर जाके बैठा ही था, इतनी देर में न्यू न्यू बात होगी भाई, इसी कोई बात कोनी।" तो पहले राजे इसे होया करते भाई, 15-15, 20-20 लुगाई राख लिया करते भाई, जीत भी आया करते, ठाडे की भी होया करते, लुगाई भी पीसे के लोभ में गेली हो जाया करती। पर बीरबल की घरआली घणी स्याणी थी, उसके मन में कोई बेईमाना नहीं था। राजा बेईमाने में गया था, पर वा समझ गई थी उसकी बात कि भई इस टेम क्यों आया। तो वा भीतर जाके कमरे में कुंदा बंद कर लिया था, वा राजा कै स्यामी नहीं आई थी। तो पहले टेम में न्यू ए काम हो जाया करते। फिर वा या कहावत जिब चाली थी, बोल्या, "बीर बरगा वफादार नहीं, जै भाई सच्ची हो तो, अर चोरी बरगा कोई काम नहीं, जै सरकार ना हो भाई, चोरी जै ना पकड़ी जा, तो भाई सब तै बढ़िया काम है।" तो भाई जब लुगाई घर में सतवंती हो है ना, तो उसकै आगे सब किमी फैल है। अर वा लुगाई न्यू कह्या करें, लुगाई ए तो आदमी नै घोड़े चढ़ा दे, लुगाई ए गिरा दे। एक घर बसाणा लुगाई कै हाथ में हो है। अब देख ले, बीरबल की घरआली कितनी स्याणी थी, वा समझ गई। अर वा राजा के बहकाई में नहीं आई भाई, नहीं तो पहले राजा नै बहुत सी लुगाइयां नै अपणे वंश में पीसे के दम पे अर भाई लुगाई धिसळ जाया करती। बीरबल की घरआली इतनी स्याणी थी, स्याणी लुगाई की या पहचान हो है, वा अपणे घर नै बसा के दिखा दे। राम राम जी, बताइयो कहाणी किसी लागी।